कां सजन भली हमें फेरा ले लो। यार है टनाटन। नारद जी महाराज देख कर बोल्या, इयां बेंतोड़ा फेरा ले लिया, म्हे किसो एकवड़ा थोड़ा ही हां। म्हे कासा कि कड़ूंबे रा धणी हां। ठाट बाट हुआ। ठाट बाट हुआ वहां। तो देखो अठूं ठिकाणो तय कर परा नारद जी महाराज और शंकर भगवान तो वापस कैलाश चल्या जावे। और अठीनूं राजा हेमाचल ब्राह्मण देवता ने बुला और महाराज एक बढ़िया सो सावो निकाल परा और वो लगन आलो नारियल दे परा ब्राह्मण देवता ने भेजे। अरे। ब्राह्मण देवता मन में विचार करियो, कैलाश आपणा बाप दादा ही को देखोड़ी नी। अरे कदी गेवड़ा कोनी, आपां कीकर जावां? जोगलसर दूर। तो म्हारे बनवारी माला, चोखो खेतलाई जी आंदरो कोई ताल देख, हेलड़ो देख, गेरो, अर देख खड़ियो हिराणे अर हो गया। अरे! शंकर भगवान विचार करियो रे, ओ ब्राह्मण आपां रे अठे 6 महीना ही को पूगे। शंकर भगवान रा गण आया, महाराज ने हुता नी उठा लिया और उठा ले जार बठे ठेठ शंकर भगवान के धूणे माथे उतार दिया। आगे महाराज कानड़ा फड़ परार उठे तो शंकर भगवान डोकरो पल लगाया बैठा और अठीनूं पूछना करे, ओ महाराज आप अठे? कियो सा, हूँ तो राजा हेमाचल रे द्वारे हूँ आयो हूँ, आपरे लगन रो नारियल दे परो। शंकर भगवान खुशी रे मायने एक कट्टो भर दियो कोयला रो राखड़े रो। कियो सा, आपरे हीक बाड़ी है। महाराज मन में विचार करियो रे, कोयला राखड़ो तो घरे ही घणा ही पड़िया, और अठूं ले जार आपां कुछ बता तो कोई करना कोनी। तो महाराज कांई करियो, दो चार कोयला काढ़ कलियाली जेब में घाल्या, कियो राजा पूछी जणा बतावां थारे पावणा हीक बाड़ी दी। अब महाराज ने तो शंकर भगवान री कृपा हुई, पाछी नींद आ गई। अर शंकर भगवान रा गण महाराज ने हेचटी ले जार पाछा उतार दिया। अब महाराज गली रे मायने फिरे और राजा देखे, मन में विचार कियो रे महाराज हाल शंकर भगवान रे कैलाश कानी गया को दिखे। हाँ, तो देखो कांई तरह तो राजा महाराज ने पाछा बुला परा समाचार पूछे और कांई आपणी राम सभा सुणे रे कांई बातां। अरे वो राजा विप्र बुलाया, विप्र समाचार पूछाया। हे राजा विप्र बुलाए, विप्र समाचार पूछाया। अरे एक दिवस दोय रैण जाय, तुम कैसे आया? एक दिवस दोय रैण जाय, तुम कैसे आया? अरे बहुत दूर कैलाश है रे, ये नहीं नजदीक। ए पाव पलक रे मायने, पाव पलक रे मायने, अब केड़ी लाया सीख आज शिव जी री महिमा। ए केड़ी वो लाया सीख आज शिव जी री महिमा। ए सुण्या पाप झड़ जाए राम गुण गावो भाई। बोलो शंकर भगवान की। धिन हो राम सभा ने। तो महाराज, राजा ब्राह्मण देवता ने बुलाए परा पूछना करे, ओ महाराज, हाल गया कोनी, अठी फिरो। हाँ, राजा ब्राह्मण बुलाए विप्र समाचार पूछाया। तो महाराज देखर बोले, सा, हूँ तो जार आ गया। राजा देखर बोले, जार आ गया? राजा विप्र बुलाय विप्र समाचार पूछाया, एक दिवस दोय रेण जाय तुम कैसे आया? कियो महाराज, हाल तो एक दिन दो रात ही तो बतीत हुई है और कैलाश अठे नेड़ो कोई नी। कियो सा, हूँ तो जार आयो। तो जार आया जण पछे कोई हीख बाड़ी तो दी वेला थाने? के महाराज, बे कलियाली जेब में हाथ घाल्यो, बे देखियो कोयला काढां बारे। ज्यों ही महाराज हाथ घालता ही काई में हवा हवा लाख रा हीरा निकलिया हाथ रे मायने जेब में। बा कोनी है महाराज। महाराज मन में विचार करियो रे, भगवान शंकर कट्टो भर दिया, पण आपणे कर्मां रे मायने दो तीन ही लिखोड़ा। और अठीनो राजा मन में विचार करियो, महाराज कने हीरा आया कठूं। अच्छा, 100 रुपया श्रीमान, बस। बिल्कुल शंकर भगवान दे दिया, जके में कोई फर्क नहीं है। ब्राह्मण देवता मन में विचार करे के वे दास सगराम, हाथ में हीरा आया, अरे पड़ी नहीं पेचाण जणा घाल गोफण में। बावत बावत बाधियो लारे बंच्यो एक। आया हीरा रा पारकू जद रोयो माथो टेक। अरे रोयो माथो टेक, इसा मैं घणा गमाया, कहे दास सगराम हाथ में हीरा आया। तो शंकर भगवान तो कट्टो भर दियो, पण महाराज मन में विचार करियो, आपां ते दो तीन ही लिखोड़ा। हगळा रिया कळजो उतर जे तो हगळो। और जे हगळो कट्टो भर्योड़ो लेर आ जाऊं तो आपणे हाथ ही पीढ़ी दलदल दूर हो जाऊं। ओ, पोता दे। हाँ सा। तो महाराज, अब अठीनो शंकर भगवान एक समय रे मायने, क्योंकि वो नारियल भी जटा रे मायने तो मेलोड़ो, बठे किसो आलीशान मेल बणावड़ो जो अलमारी रे मायने धर देवे। अरे। महाराज माथे ऊपर हाथ फेरेर वो रड़क्यो नारियल देख्यो, मन में विचार करियो रे, आपां रे तो पने जना हा वालो दिन आज ही है। तो देखो शंकर भगवान काई तो आपरी भांग धतूरा ले परा नशे रे मायने एकदम टनाटन हुए और काई देखो नांदी री बरात बणा रवाना हुए, काई बातां। अरे देखो। अरे भांग धतूरा खाय घूमे झूमे गड़ियाती। बोलो शंकर भगवान की। तो देखो महाराज, सखियां जाय परी और पार्वती जी ने काई कहवे और काई समझावे। अरे सभी केवे ओ बाबो बाबो, कोई न केवे आने काको, सभी केवे। हाँ, सभी ने केवे याने बाबो रे बाबो, कोई न केवे काको। देखो बर गवरा को सखियां, बूढ़ो डेण का ठाको रामा। देखो बर गवरा को सखियां, बूढ़ो डेण का ठाको। शंकर भगवान की। तो महाराज, सखियां जाय परी और पार्वती जी ने केवे, ओ पार्वता जी, शंकर भगवान के 1,01,000 साल री उम्र धारण करोड़ी है और जटा बधावड़ी है गिटां तांई री और बूढ़ा डैण बणोड़ा है, जोगी बणोड़ा है बाबो। और यान को बर देख्यो, हगळा ही गांव रा हंसी करी। जद पार्वती जी जाय परा शंकर भगवान ने केवे, ओ डोकरा, अगर परणीजणो है जणा तो बढ़िया सो रूप बणाओ, नहीं तो चंवरी रे धुएं री मन में आवेला, बांडे बळद रे पूंछ री आवे जाए। बठे शंकर भगवान आपरो वो भेष छोड़ परा और देखो आपरो बढ़िया सो रूप बणावे और 18-20 साल की औस्था बणावे और सेली सिंगी नाद बजा परा 33 कोटि देवी देवता ने बठे भेळा करे और शंकर भगवान आपणी बरात बणावे। अबे शंकर भगवान देखर बोल्या, रे भाई, बरात हुवे जके रे मांयने बधाईदार हुया करे, जको बधाई लेर कुण जाई? तो भीमजी हाथ ऊंचो कर्यो सा, क्यो हूं जाऊं। क्यो खैर कोई बात नहीं, ठीक है। तो देखो कांई शंकर भगवान केवे, अरे बोल्या शंकर देव बधाईदार पठावो। अरे बोल्या वो शंकर देव बधाईदार पठावो। ए छड़ी अके बड़ तोड़ छड़ी रा दस्तूर सजावो। ए छड़ी अके बड़ तोड़ छड़ी रा दस्तूर सजावो। अरे भीम रसोड़े मावे नहीं रे चल रयो खंड मो। ए मैंने दरवाजो तोड़ दीनो, ए मैंने दरवाजो तोड़ दीनो रे दीनी रे हाटा फोड़ आज शिव जी री महिमा। ए दीनी रे हाटा फोड़ आज शिव जी री महिमा। ए शिव शंकर रो ब्याव प्रेम से गावो भाई। बोलो शंकर भगवान की जय हो। तो महाराज शंकर भगवान सभा रे मांयने केवे, बोल्या शंकर देव बधाईदार पठाओ। अरे छड़ी अखे बड़ तोड़, छड़ी रा दस्तूर सजाओ। भीमजी महाराज हाथ ऊंचो कर्यो सा, हूं जाऊं। क्यो कोई बात नहीं, तू जातो रहे। भीमजी महाराज बधाई रे वास्ते और तो कीं मिल्यो कोनी, बड़लो हेंगड़ो ही उपाड़ खांदे घालियो। क्यो आपने तो जिंदगी में पहली बार ही काम पड़्यो है। अरे कांई ठा दस्तूर रे वास्ते छड़ी केड़ी की चीज है, आपरे जरूरत हुई जिसी तोड़बो करे। अबे महाराज वो बड़लो खांदे घाल्योड़ो, अरे बाजार रे मांकर निकले, नागौर जान को शहर हो महाराज, गळियां हांकड़ी ज्यादा ही। अब महाराज बड़लो खांदे घाल्योड़ो जको आगे कोई ठेला और कच्ची दुकान आवे जकी आपरे पादरी हुवे। हाँ, कोई जाणे महाराज बुलडोजर ही लाग्यो है। आगे संतरी जा परो राजा ने केवो, महाराज एक बधाईदार आवे, जको बाजार री तो नई सड़क बणा दी, अर जे आपाणे रावळे में आ गयो कोनी तो बारलो बाहर मांयलो मांयने। अर महाराज बाहर निकलने जगह ही को मिले लागे। क्यो एड़ो केड़ो के? क्यो केड़ो कांई, ये बड़लो पूरो है, हेमड़ो ही घाल्योड़ा खांदे। अब राजा देखर बोल्या, भाई बिने कह दियो, आटे ही रुक जा, थारे कोई नेक चाक लेणो तो आटे ही ले ले। अबे संतरी जार केवो, महाराज म्हारे दस्तूर पलक्यो और आपरे कोई नेक चाक लेणो है तो आटे ही ले ल्यो। अबे भीमजी महाराज देखर बोल्या, नेक चाक? क्यो हाँ, नेक चाक ले ल्यो, कोई दो चार मोहरां लेणी है तो। भीमजी देखर बोल्या, मोहरां म्हारे कोई लिलाड़ रे थोड़ी चेपणी है। तो क्यो म्हारो तो मीठो मुंडो करो। ओहो हो, मन में विचार कर्यो रे शंकर भगवान री बरात में बठे किसी बड़ा रा जिमार चाढ़्या है। कियो जण थे मीठे मुंडे रो को, जे थाने धपार जिमा द्यां तो? भीम जी महाराज थोड़ा कलड़े तौर ऊं झांक्या, कियो धपार? कियो हाँ सा। कियो चालो देखां नी पंडाल में। तो देखो कांई तरह तो भीम जी महाराज रसोड़े में जावे भोजन खातर और कांई आपणी रामसभा सुणे, कांई बातां। अरे चालो भोजन सार पका पकवान जिमावां। ए चालो नी भोजन सार पका पकवान जिमावां। ए बेचन ऐसा ही सार ऐसा एक वचन सुणावां। ए ब्राह्मण बोले सार ऐसा एक वचन सुणावां। ओ भीम रसोड़े जिमियो रे राजी बहुत आनंद। ए ओ मगज मालपा गिफ्ट मिठाई सबने करगो चुकंद आज शिव जी री महिमा। सबने करगो चुकंद आज शिव जी री महिमा। ए शिव शंकर रो ब्याव प्रेम से गावो भाई। हाँ। दियो भाई दियो। बोलो शंकर भगवान की। दिनो राम सभा ने। तो महाराज भीम जी आपरे जापरा पोला पर बैठ गया। अबे कई टाल तो पुरसगारा खाता खाता फिरिया, थोड़ी टाल महाराज थोड़ा ढीला पड़ गया। हाँ, ढीला पड़्या। भीम जी महाराज देखकर बोल्या, अरे भैया ढीला कीकर पड़्या, आण द्यो। अब कई तारू थोड़ो थोड़ो आवणे लाग्यो। अर पछे पुरसगारा देखकर बोल्या, महाराज, अब आपरी कृपा हूँ बणी बणी रसोई तो आगी। कियो कोई बात कोनी, आमने घी रा पीपा, आटे री बोरियां, शक्कर री बोरियां। कियो हाँ बे तो घणी लेवड़ी। कियो भाई आण द्यो, पेट में हाथी रळबो करी। की बात कोनी। अबे ज्यूं कोई एक छोटो सो दृष्टांत है, एक कोई सेठ जी हा और बालाजी महाराज रे सवामणी बोल दी ठेठ सालासर। हाँ, कियो सा बालाजी महाराज, अगर मारे कोई फलाणी चीज रे मां फायदो हो जावे, तो ठेठ महाराज आपरे सालासर मिंदर आपरो सवामणी चाढ़ दो। अबे महाराज सेठां रे फायदो हुयो और सेठां वो सवामण नो चूरमो बणा परो अर चोखो मोटो हारो एक टिफिन भर लियो। अबे महाराज सेठां तो वो टिफिन हाले कोनी, क्योंकि अमीर आदमी है, ठंडी छियां में रेवड़ा रह गया। अबे सेठां कांई करियो, एक चोखा भला मोट्यार चौधरी साहब ने किराएदार बणा लिया। चौधरियां ने देखकर बोल्या, चौधरियां, म्हारे वो टिफिन पुगाणो सालासर बालाजी महाराज रे। कियो हाँ सा पुगा दे। तो कांई ले हो? कियो सा 50 रुपया ले हो। कियो है तो ज्यादा, पण कोई बात कोनी, थाने 50 रुपया दे देवां। अब महाराज दोनों सेठ भाई भाई बीर हो गया और चौधरी साहब ने आगे रवाने कर लिया, वो टिफिन ऊंचा चूरमाळो। अब बेंता बेंता 2-3 दिन हो गया और सेठ आपरा होळोळे चाबता बेवे दोनों भाई भाई, कणे तो चीणा चाबे, कणे भुजिया चाबे, अर कणे पापड़। अर महाराज चौधरी साहब ने भळे के दिन ही पूछ्यो कोनी की चार होई। चौधरी मन में विचार करियो, 3 दिन हो गया बेवता ने भूखा हाचा मारिया। रुपया तो कांटा 50 देई, पण खाली 50 रुपया कोई बेटा रोटी नहीं खड़ावे। अब यां करता करता सालासर रे नजदीक पहुंचा और थोड़ा सा कोई आधो किलोमीटर उलकानी रिया। अर सेठ देखकर बोल्या, हमें आपणे यां करो, दिन बद गयो, अठे विश्राम कर लेवां और सुबह जल्दी 4 बजे उठ परा नहा धो और बाबे रे सवामणी प्रसाद चढ़ाई। अबे सेठ दोनों भाई भाई हो गया। अठीनो चौधरी साहब, तो चौधरी साहब ने तो देखो भूखा ने नींद आवे कां री। और सेठ चरियोड़ा हा आखो दिन रा, दोयां भायां ने नींद आ गई। हाँ, और चौधरी साहब तो आधी रात रा मन में विचार करियो रे, सेठां ने तो दोयां भायां भाई नींद आ गई, अब आपां प्रसाद कर लिया जो ठीक रही। अब महाराज सेठ चौधरी काई करियो, खोल टिफिन आलो ढाके, अर थोड़ो टेस्ट करियो, बेटो बालाजी महाराज रे चूरमे री हवामणी कितनी मीठी है। थोड़ो खायो और की इंटरेस्ट दार लाग्यो और महाराज थोड़ो और खायो। और खाता खाता भी एकदम टिफिन ने पूंछ र मेल दी। पूंछ र मेल्यो और सुबह 4 बजे सेठ जल्दी उठ्या और छोटके भाई ने हेलो करे, ले भाई उठ, नावा धो कर ले, पछे बाबे रे हला स्वामणी प्रसाद चाढ़ रवा जी। दोनों भाई उठ्या और अठीने कियो, भाई चौधरियाणी हेलो कर ले। जो आपणे टिफिन उठार बीर वे जा। अब अठूं चौधरी महाराज ने हेलो करे, चौधरी जी देख र बोल्या, थे आमने पहली नाणो धोणो करियो, अरे पछे कोई बात करां। अरे नहीं नहीं महाराज उठो, देखो पहली मारो नेम है, मैं उठां जणा मारे घर रा हगला सदस्य उठता पाण आपस में पूछना करां कि भाई रात री समय तने केड़ो सपनो आयो, तने केड़ो सपनो आयो। कियो जणा इयां करो, पहली भाई भाई थे ही पूछना करो, हूँ पछे बताऊं। अब मोटोड़ा सेठ जी छोटकिया भाई जी ने पूछे के रे भाई तने रात रा केड़ो सपनो आयो? छोटकिया भाई साहब देख कर बोल्या, भाई साहब पहली आप आलो ही बताओ, हूँ तो पछे बताऊं। अब सेठ मोटोड़ा देख कर बोल्या, देख भाई हूँ तो रात री समय ठेठ बठे काशी मथुरा जातो रियो, जको भगवान रे साथे बठे चोखी रासलीला रचाई और मैं तो आखी रात फुल एकदम जी भर देखी और आनंद ही आनंद आयो। कियो हो, थाने तो सपनो बड़ो जोर को आयो, मने तो यान कयो, हूँ तो बठे हरिराम जी महाराज रे झोलड़े जातो रियो। जो आखी रात सत्संगा सुणी, चिलमा पीर, बड़ी मौज हूँ एकदम मस्ती हूँ रात बिताई। कियो भाई तने जोर रो आयो। अबे चौधरी साहब ने पूछो, चौधरी थाने सपनो केड़ो आयो? चौधरी जी के मारो हपनो हुणो जणा थारे कानां री खिड़कियां खुल जाए। कियो कीकर? कियो मारे तो अठे रात हनुमान जी महाराज आ गया। कियो हनुमान जी आ गया? कियो हाँ सा। गोटो ले परा रया और मने हेलो करियो, मने कियो चौधरी उठ। जणा कहीजे तो हूँ उठ्यो को। अरे कियो उठ, नहीं ना गोटे रो कोई नाम है। जणा भाई हूँ डरतो उठ्यो। उठ परो बैठो हुयो, मने कियो टिफिन खोल। अब टिफिन महाराज हेठां थारो हूँ कीकर खोलूं? हनुमान जी महाराज एक दी मारे मोरा में, अरे मैं वो टिफिन खोल्यो, कियो चूरमो जीम ले। अब महाराज हूँ तो थोड़ो सोक जीम्यो, अरे मैं हाथ जोड़्या, महाराज तू ही जीम, मारे हेठां रो प्रसाद है। कियो नहीं नहीं हूँ कोनी, और जीम। इयां करता करता मने चूरमो हगळो जिमा दियो। कियो काई ठा? कियो ओ सा टिफिन मांजूड़ो पड़्यो थारो। अबे सेठ जी वो टिफिन खोल और देखे तो मां की कोनी, चूरमा ने धूरमा, हाथ फेरूड़ो पड़्यो। अबे सेठ जी देख कर बोल्या, पछे हनुमान जी आया चूरमो जिमा, थे माने हेलो करियो कोनी? चौधरी साहब देख कर बोल्या, एक भाई तो बैठो काशी मथुरा और एक बैठो झोलड़े हनुमान जी, हरिराम जी महाराज रे, अठे वे तो हेलो करां। बित्ती दूर हेलो मारो तो हुणाईजे कोनी, रिया थाऊं आईजे कोनी। तो महाराज इण प्रकार भीम जी महाराज वो पूरो रो पूरो 10,000 आदमी रो बड़ो खाणो खा गया। और संतरी जार कियो, महाराज शंकर भगवान की बरात रे मायने एक आयो जको बधाईदार पूरो 10,000 आदमी रो खाणो खा गयो। और यान का काटा शंकर भगवान री बरात में काटा किता ही है। जद पार्वती जी जाय परा, हाँ, राजा हिमाचल जार पार्वती जी ने करुणा करे, हे गौरा, अगर आज लाज रखावे तो थारी हाथ री बात है। जद पार्वती जी जाय परा कोठियार में गजानंद जी महाराज की थरपना करे, कियो हमें भीम जी ज्यां राजा किता ही जीमी तो कोनी उड़े। तो देखो अठीनूं शंकर भगवान की बरात काई तरह, तो देखो तोरण माथे आवे काई बातां। हरे बोला शंकर देव। अरे खाती अजब अनेक तोरण ते गढ़ने ल्यावो। ये खाती अजब अनेक तोरण ते गढ़ने ल्यावो। अरे केरा बंद लगाय केरा पर रतन जड़ावो। अरे केरा बंद लगाय केरा पर रतन जड़ावो। हाँ, हरी पाखरो सुवटो रे चाचा रतन जड़ा। ए तोरणियो तारा री छैया, ए तोरणियो तारा री छैया, बाने वो नरपत राय आज शिवजी री महिमा। ए बाने वो नरपत राय आज शिवजी री महिमा। ए शिव शंकर रो जाव प्रेम से गावो भाई। बोलो शंकर भगवान की। तो शंकर भगवान केवे, खाती अजब अनेक तोरण थे घड़ने ल्याओ, केरिया बंद लगाय केरिया पर रतन जड़ाओ। हरी पांखरो सुवटो चांचा रतन जड़ाय, तोरणियो तारा री छैया बाने नरपत। शंकर भगवान देखो राजा हिमाचल के घरे तोरण बान्यो। तो महाराज शंकर भगवान 108 बार ब्याव करिया और 108 बार में ही पार्वती जी बर शंकर भगवान ही पायो, क्योंकि जीते पार्वती जी ने अमर कथा सुणावड़ी कोई नी। और